चल गा। अड़बड़ बेर होगे संगवारी हो, महूँ ला बस्ती डहर आए। एक तो मोर एक झन लइका, बचपन ले महतारी हर छोड़ दिस। चल मोर पूजा बेटी का करत हे, का निकल हेलो, ए पूजा बेटा, ए पूजा, पूजा ओ। बाप रे तो बाबूजी। खुश रहो बेटा, आनंद रहो रे। कहाँ मंदिर गे रहे बेटा? जी बाबूजी। अउ मैं कहाँ चले गे कहिके अब्बड़ चिल्लात रहेंव रे मोर हीरा। आज तोर भाव भक्ति ला देखथंव बेटा। ओ गुजरे दिन ह याद आथे पूजा। सुनत हस बेटा? जी बाबूजी। तोर महतारी के संग में हमर बर बिहाव होय 15 बरस हो गे रिहिस बेटा, लेकिन हमर ये अंगना में एक झन किलकारी देवइया नइ रिहिस रे। का डॉक्टर अउ का वैद्य ल कबे बेटा, कतनो हमर पइसा डॉक्टर अउ वैद्य में उरक गे, लेकिन हमन डॉक्टर अउ वैद्य में सफल नइ होएन। सुनत हस पूजा? जी बाबूजी। अंतिम चरण में हमर घिना के भाठा में विराजमान बाबा हरदेव लाल के मंदिर, जिहाँ जाके मनौती ला मांगेन बेटा, तब कहीं जाके तोला पाएन पूजा। सुनत हस बेटी? जी बाबूजी। ए दुनिया ला छोड़े ले पहिली तोर महतारी मोला दू ठन वचन बोले रिहिस बेटा। का वचन बाबूजी? पहला वचन ये हरे, हमर घर के अंगना में तुलसी के बिरवा हे, जेकर सदैव पाठ पूजा ल करबे किहिस। हमर घिना के भांठा में बाबा हरदेव लाल विराजमान हे, सदैव भाव भक्ति ल करबे किहिस बेटा। आज तोर इही भाव भक्ति ल देखथंव रे मोर हीरा, ओ दिन बादर मोला याद आ जथे बेटा। बाबूजी। हाँ। आज मैं मंदिर ले घर आवत रहेंव ना बाबूजी। हाँ बेटा। तब सब लइका मन अपन माँ मसी तरिया जाय, बजार जाय बाबूजी। हाँ बेटी। ओमन ला देखेंव ना बाबूजी, त मोर आत्मा कलप जाय बाबूजी। सुनत हस बेटा, जेकर घर में महतारी रथे रे मोर हीरा, अपन बच्चा ला हर प्रकार के सुख देथे, हर प्रकार के शिक्षा देथे, अच्छा बुरा ज्ञान के बतथे, संग में लेगथे लानथे, मया अउ दुलार ला बांटथे बेटा। तोर किस्मत में महतारी के मया दुलार नइ लिखाय हे रे मोर हीरा। जिनके सर पे माँ ममता की छाया है, हज किस्मत वाले वो हैं जिनकी माएँ हैं। वो लइका मन के किस्मत में महतारी के मया अउ दुलार ह लिखाय रिहिस बेटी। बाबूजी। हाँ। आज मैं तोर से कुछ मांगना चाहत हूँ बाबूजी। का बात हे बेटा, जल्दी मांग डार रे। बाबूजी, पहले तोला वादा करे ले लगही गा। सुनत हस पूजा? जी बाबूजी। आज तक कोई भी चीज ला, कोई भी वस्तु ला मांगे बेटा, लेकिन ये नहीं कहे बाबूजी वादा करके के। लेकिन आज ऐसी कौन सा चीज हे, कौन सा वस्तु हे जेला मांगे बर जात हस? तैं कहिथस बाबूजी वादा कर कथस। ले बेटा, वादा करत हूँ, मांग डार। बाबूजी, मोला माँ चाहिए। वाह रे लइका, जे चीज ला मैं स्वप्न में भी नहीं सोचे रहेंव, ओ बात ला तैं आज मोर सामने मिलत हस। कथस बाबूजी मोला माँ चाहिए कथस। छोटे से रहे रे मोर हीरा, जब तोर महतारी ये दुनिया ला छोड़ के चल बसिस, ए गाँव के दीदी भैया मन किहिस, बाबू रे, आज तोर घरे में नानचुन लइका हे, एकर बर कोई कले महतारी बना के ला लेते, ए लइका के पालन अउ पोषण ला कर लेतिस किहिस। लेकिन ए गाँव के दीदी बहिनी के बात ला नी मानेंव। अरे पर के अंगना ले, पर के दुआरी ले महतारी बना के लाहूं। बने बने महतारी के मया अउ दुलार ला दे दिस तस तो अच्छा हे, नहीं ते आज ये स्वर्ग जैसे घर हमर नरक में पड़ जाही। आज मैं छोटे के ला बड़े करे हूँ बेटा, आज ए बाप के मया अउ दुलार में, प्यार में से कौन सा कमी पड़ गे रे मोर हीरा? तैं कथस बाबूजी मोर बर महतारी ला दे कथस। बाबूजी, आपके लाड प्यार में मोला कोई कमी नहीं है बाबूजी। फिर का बात है बेटा? बाबूजी, लेकिन माँ तो माँ होथे। नहीं बेटा, नहीं रे। एकर जगह में कोई भी चीज ला, कोई भी वस्तु ला मंगबे मोर हीरा, मैं खुशी खुशी ला के तोर हाथ में धरा दूं बेटा। ते माँ के शौक ला मत कर पूजा। बाबूजी, नहीं तो बेटा, वादा करे नहीं बेटा। वाह रे लइका, तैं कहिथस बाबूजी वादा करे हस। जब भी कोई चीज ला मांगथस पूजा, ते एकदम जिद में आ जथस बेटा। आज तोर हर चीज के पूर्ति करत चले आत हंव। आज ये लइका के बात ला मानत हों तभो नइ बनत हे, ये लइका के बात ला नइ मानत हों तभो नइ मरत हे। करों ते का करों? चल कोई बात नहीं, तोला महतारी के सौंख हाबे बेटा। जी बाबूजी। सुनत हस पूजा, मैं प्रयास करके देखत हंव बेटा, ते घर में रह, मैं तोर फूल बाबू के घर में आत हंव बेटा। जी बाबूजी। वाह हृदय लाल बाबा जी, जे चीज ला नइ चाहत रहे हंव, आज वो चीज ला मैं करे बर जात हंव। ये तो तोर कृपा आशीर्वाद हे प्रभु। चल मितान के घर में जाके पता लगाना आज चाहिए। आही, काली आही, फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, आही जी, मोर घर राम जरूर आही। आही, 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 आही। मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही, आही गा। मोर घर राम जरूर आही। मितान हावस जी। ओहो, ढंग से बिहनिया नइ होय हे, फेर चिल्ला के चलो। मैं तो तुंहर चिल्लइच के मारे मर जाथंव यार। ए मितान! ये तो हम मितान के आवाज कस लागथे, वाह। सही मितान हे। सीताराम मितान। सीताराम, सीताराम। त ते कइसे वहाँ बिहने बिहने लागेस भैया? कइसे करबे यार, समय अइसे लगिस मितान। हाँ। सबेरे सबेरे ला आपके अंगना दुवार में आना पड़ गे रे भाई। अच्छा। बात अइसने। कइसे? हमर घर पूजा बेटी के कहना हे। हाँ, हाँ। बाबूजी कहूँ चेर होय मोर बर महतारी बना के ला। एक ठन बात लेके आए रहे। कइसे यार? आपके जानकारी में कोई कर छड़वे लड़के बइठे लड़के होही। हाँ, हाँ। खोजे बर जतेन का कहिके आए रहेंव। सुनत हस मितान? हाँ, हाँ। ते बइठे हुए लड़की केहेस ना, त मोर संगवारी सुरता आगे। ओ ह बताए रिहिसे कि कोनो सगा वगा हे ना भाई, हाँ, हाँ। ते मोर घर में लानबे करके बोले रिहिसे, पर ओकर गांव में जाके पता लगाए बर पड़ही। त अभी जतेन ते बनतिस का? अभी जाबो? हाँ। ले चल रे भाई। ले चल। सांवरी सूरतिया ला नैना मा निहारतेंव, आंसू के पानी मा चरण ला पखारतेंव। सांवरी सूरतिया ला नैना मा निहारतेंव, आंसू के पानी मा चरण ला पखारतेंव। माया के मारे मैं हा रोहूँ, आंसू मा ओकर पाँव ला धोहूँ। माया के मारे मैं हा रोहूँ, आंसू मा ओकर पाँव ला धोहूँ। तब मोर छाती हा जुड़ाही। ए मितान, हाँ, हाँ। देखत हस, इही गांव हरे यार। अच्छा। अउ ई घर दिखत नहीं, हाँ, हाँ। घर घला हरे। माने ओकर घर में डायरेक्ट आ गए। पहुंच गए हन। एक काम कर मितान। कइसे? सगा घर में हावे कि नहीं हे? हाँ, हाँ। एक कन आरो ले देते। ले ठीक हे, मैं इही जगह में हावों रहे। हाँ। ए, घर में कोनो हावव जी? ए, लेसू भाई हावस जी? कोन हे संगवारी? अरे, एती तो भैया। अरे, जयराम भाई अशोक। जयराम। कइसे बिहनिया बिहनिया ला आना होइस जी? कइसे करबे यार? एक काम पड़े त आना होय। काम पड़े हे? हव। का काम जी? बात अइसे रिहिस यार, अगले महीना अर्जुंदा में संघरे रहेन, प्रोग्राम ला आतल जी। संघरेत रहेन जी। त तोला सुरता होही ते बताए रहेस मोला कि कोनो सगा वगा हे त मोर बहिनी बर लानबे कहिके, त मैं सगा धर के लाहूं। सगा धर के लाहस? हव। कहाँ हे सगा हे त जी? ये दुवार में बइठे भैया। जयराम सगा। जयराम दाऊ जी, जयराम। ले बइठो सगा। भाई अशोक। हाँ। सगा लाए बर लाहस जी। हाँ यार। लेकिन सगा अच्छा परिवार के हे नहीं जी। वाह भैया, अच्छा खासा दाऊ आदमी हे, पइसा वाले, बात हे गांव के पटेल भी हे। गांव के पटेल हे? लेकिन एक ठन बात हे भाई। का बात जी? उंकर घर में ना एक 18 साल के नोनी लइका हे यार। 18 साल के नोनी लइका हे? हाँ यार। त उंकर घर महतारी ओकर जी? ओकर महतारी रिहिस ना, वो खतम होगे भाई। का करबे भाई अशोक, ये तो ऊपर वाला के लेखा जोखा हे, सब ला आना अउ सब ला जाना हे। ले भाई अशोक बइठ, मोर बहिनी ल देखे ला हव ना? हाँ यार। मैं मोर बहिनी ल बुलात हंव। ले ठीक हे। ए नोनी कौशल्या, ए नोनी कौशल्या। धन बिना जग लागे सुन्ना रे, नइ मांगों तोला सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सुन्ना रे, नइ मांगों तोला सोना चांदी महल अटारी, नइ मांगों तोला सोना चांदी महल अटारी। ए नोनी कौशल्या, ए नोनी कौशल्या। अई, का होगे भैया? कहाँ गे रहे नोनी? मोला कही गा, मैं ना काम बूता करत रहेंव गा। काम बूता करत रहे? हाँ भैया। सुनत हस नोनी? का होगे गा? हमर घर ना, हाँ। बिहना ले दू झन सगा हे वो। हमर घर सगा हे? हाँ। कइसन सगा हे भैया? तो देखे बर हे नोनी। मोला गा? लेकिन एक ठन बात अउ हे वो। का बात हे भैया? उकर घर 18 साल के नोनी लइका हे। हाँ। उही नोनी लइका के महतारी बर तोला देखे ला हे वो। भैया, तैं तो जानत हस गा, मोर किस्मत में लइका के सुख ह नइ लिखाय हे गा। का होही भैया, आज उही लइका ला अपन लइका समझ के मैं सारी जिंदगी ला पहा लूं भैया। सही बात हे नोनी, ले लोटा में पानी धर, अउ सगा मन ला सुग्घर पानी दे दे, जो टावेल रखे हे ना, उही लड़का हरे, पसंद हे त नइ हे, तेला मोला देख के बताबे नोनी। हाँ भैया। ए ले सगा, पानी गोड़ धो ले। पाँव परत हँव सगा। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो रे भाई। पाँव परत हँव सगा। खुश रहो नोनी। ए मितान। हाँ मितान। सगा ह लोटा म पानी दे। हाँ यार। हमरो फर्ज बनथे। ले चल निपट न रे भाई। ले ई बारी डहन ले चल। ए सुनत हस मितान? हाँ, हाँ, हाँ। ये जोन लोटा में पानी धर के, जानथस जी कोन हरे तेला? कोन हरे यार? वाह, कोन हरे कथे? हाँ, हाँ। अरे भैया, उही लड़की ला देखे बर आहन जी। इही लड़की देखे बर आहन? त यार। मैं धोखा खा गेंव। कइसे? ए घर वाला, घर वाली, घर। वाह रे। अच्छा, तैं देखेस नहीं देखे? मैं देखबे नहीं करे हँव भैया। अरे यार, तोर ध्यान कहाँ रथे? मोर देखे के आदत नहीं हे। वाह। अच्छा, ये बता। हाँ। तैं लड़की ल देखेस नहीं? मैं तो बचपन से जानत हँव। लड़की तोला पसंद हे नहीं? ठीक तो हावे। सुनत हस मितान? हाँ। हमर एक झन लइका, तेला महतारी के मया अउ दुलार ला दे दे। हाँ, हाँ। हमर घर ला बढ़िया से चला दे यार। अच्छा। कारी बिलई से का करना? माने तोला पसंद हे? मोर डहन ले। ले ठीक हे। ए लेसू भाई। हाँ भाई अशोक। ए मोर मितान हे ना, ए तुँहर यहाँ बहिनी ला पसंद कर डरिस यार। हमरो घर नोनी कहत रहिसे कि मोला लड़का पसंद हे करके। अच्छा। जब लड़की लड़का तो पसंद हे भाई अशोक। हाँ यार। अउ काली सुग्घर जयंती ल मनाहन। मनाहन। तो मैं कहत रहेंव आज रुको, तुँहर व्यवस्था पानी ला कर देंगे। नहीं भैया, गाँव डहर बड़ इमरजेंसी काम हे भाई, तुरंते बिदा कर यार। का भाई अशोक, अतिक बड़ काम ला बनाहस अउ तुरंत बिदा कर कथस? ले ना भैया, बीच बात में आवत रबो। ले ठीक हे भाई, बइठ, मैं तुरंत बिदा के तैयारी करत हँव। ए नोनी कौशल्या। हाँ भैया। सुनत हस नोनी? का होगे गा? जो लड़का तोला देखे ला हे ना, हाँ। वो कहत रहिस कि मोर नोनी पसंद हे करके वो। भैया, मोला ना लड़का पसंद हे गा। पसंद हे ना? हाँ। लेकिन एक ठन बात अउ हे नोनी। का बात हे गा? ओमन नइ रुकन कहत रहिसे। काबर गा? घर डहन इमरजेंसी काम हे, त तुरंत बिदा के तैयारी करे लागही कहत रहिसे। त नइ रुकन कथे गा? नइ रुकन कहत रहिसे नोनी। त मैं कहत रहेंव नोनी मन तो हवे का? ओमन हा घर में हे गा। ले नोनी मन ला बुला ले अउ सगा मन से भेंट करा ले, तहन सुग्घर बिदा के तैयारी करबो नोनी। हाँ भैया। ए किरण, ए सुमा। आई काय दीदी, पाँव परत हँव दीदी। ए खुश रह बहिनी, खुश रह या। कइसे या? तुमन कहाँ गे रहेव? आई हमन तो घर में पिक्चर देखत रहेन या। पिक्चर देखत रहेव? त? का सुमन, तुमन रात दिन घर में पिक्चर देखत रथव, अउ घर में कोन आथे, कोन नइ आथे, तेकर तुमन चिंता नइ रहय या। आई कोन आहे त दीदी? सुनत हस बहिनी? हाँ। हमर घर सगा हे या। आई सगा हे? हाँ। त कोन हे दीदी? सुन या। हाँ। अब मैं ना बना के जात हँव आई बहिनी। बना के जात हस? मोला लेगे बर तुँहर भांटो आहे वो। आई भांटो आहे ना? आई कहाँ हे त भांटो त? आई बइठे ती हरे या। आई पाँव परत हँव भांटो। खुश रहो सारी। का नाम हे जी? मोर नाम सुमन हे भांटो। काय बुता करथस यार? मैं काय बुता करहूँ भांटो? हाँ, हाँ। अब पढ़े लिखे त नइ हँव गा। अरे। त इहिंचे दाऊ घर हाँ, हाँ। गोबर कचरा करे जात हँव। अब नइ पढ़े हस त गोबर कचरा ल करबे नइ का, काय करबे? आई पाँव परत हँव भांटो। खुश रहो सारी। अरे तहूँ स्मार्ट लगथस यार। त भांटो। का नाम हे जी? मोर नाम किरण नाम हे। काय बुता करथस? कॉलेज जात हँव भांटो। अच्छा, बढ़िया काम, तोर पसंद के काम हे भाई। ए नोनी। हाँ? मोर मितान हे, वो दे बइठे हे वो। अच्छा, मितान हे? हव। अच्छा, समधी लागे भांटो। बने जमा ले। आई जोहार ले समधी। जोहार ले। जोहार ले समधी। जोहार ले। सुनत हस नोनी? हाँ भैया। ए घर में जइसे मया अउ दुलार ल बनाएस मोर बहिनी, हाँ। वइसे वहू घर में जाबे, मया अउ दुलार ल बना के रखबे मोर बहिनी। हाँ भैया। काबर दाई ददा के मया अउ दुलार का होथे, एला तैं अउ मैं दोनों झन झेले हन बहिनी। ये तो सही बात हे गा। लेकिन वो 18 साल के नोनी लइका अभी कहीं ला नइ जाने, ओला अतना मया अउ दुलार देबे मोर बहिनी कि जो बीते माह हे ना, वो बीते माह के याद झन आए मोर बहिनी। भैया, तैं तो जानत हस गा, बचपना से हमर माँ बाप हमला छोड़ के चल दिस भैया। हाँ। भैया, माँ के मया का होथे, बाप के दुलार का होथे, तेला तो मैं नइ जानों भैया। लेकिन हाँ भैया, आज जे लइका ल मैं महतारी के मया दे बर जात हँव गा, आज वो लइका ल मैं अतका मया, अतका दुलार दूहूँ भैया, कभू लइका के आँखी में आंसू ल नइ आन देहूँ गा। सही बात हे नोनी, लेकिन एक ठन बात ल मोर गठरी में बांध के रखबे मोर बहिनी। का बात हे भैया? नान नान बात में रिसा के मइके ले झन आके बैठ जाबे नोनी। हाँ भैया। काबर जे नारी ह नान नान बात में रिसा के मइके में आके बैठ जाथे ना, हाँ। वो नारी के जिंदगी नरक के समान हो जाथे वो। वो तो सही बात हे गा। नारी के जिंदगी पति परमेश्वर के चरण में होथे, वो घर ले मरे निकलबे बहिनी, लेकिन जियत मत निकलबे वो। भैया, मैं तोर हर बात ला गठरी में बांध के रख डरे हूँ भैया। ले नोनी, बेग ल धरो। ले नोनी, तीजा के दिन तैं मोर अगोरा करबे, राखी के दिन मैं तोर अगोरा करहूँ वो। हाँ भैया, तीजा के दिन मैं तोर रस्ता ला जोहत रहूँ भैया, तैं जल्दी अपन बहनी ला लेके बर आ जाबे भैया। हाँ नोनी, लेकिन एक बार फेर ए गरीब भाई के घर ला सुन्ना करके जात हस वो। हाँ भैया। ले चल नोनी। दाई ददा के दुलारिन बेटी, होगेस आज पराई वो। पंछी उड़ा गे पिंजरा ले जैसे, होगे आज बिदाई वो। पंछी उड़ा गे पिंजरा ले जैसे, होगे आज बिदाई वो। दाई ददा के दुलारिन बेटी, दाई ददा के दुलारिन बेटी, होगेस आज पराई वो। पंछी उड़ा गे पिंजरा ले जैसे, होगे आज बिदाई वो। पंछी उड़ा गे पिंजरा ले जैसे, होगे आज बिदाई वो। तैं पहुना होगे आज ले हमर बर बहिनी, पहुना होगे। तैं पहुना होगे आज ले हमर बर बहिनी, पहुना होगे। आज ले हमर बर बहिनी, पहुना होगे। ले नोनी हो, सुग्घर नोनी ल बस स्टॉप तक के छोड़ के आहू। ले दमांद बाबू, बिल्कुल दू चार दिन में घूमे फिरे ल आत रहू भाई। हाँ, ले समय निकाल के आबो रे भाई। ले भाई अशोक, तहू आज जात रबे। ले चलो मितान, ले चलो नोनी होन। आइए भाटो। का होगे रे सारी? आई बस स्टेशन तो आगेन भाटो। त इही कर का, काय पिकनिक मनाबो? हमर भैया इही करा छोड़ के आहू किसे। अच्छा, इही कर ले घर बुलाए हे जी। त तोर बहिनी ला अमराय ल नी जाव जी? लेन आबो भाटो। कब मड़ई बर आबो कथे? मड़ई बर आबो। ठीक हे, ले रे भाई, अब नी जाव त कइसे करो। त संग छोड़े नी पैसा गा। का छोड़व नी? संग छोड़व नी। संग ला कोन ह छोड़त? आई ते ह छोड़त हस। वाह। अरे मैं चलो कहात हों रे भकली। ले भाटो, मड़ई बर आबो। अच्छा, माने मैं जानत हों रे। काबर रे? रहा तो अपन सारी मन ला संग छुटव नी, पैसा वैसा धराते त अइसने जाबो कहिके बोलथस। उसन मत कही गा टुरी, मैं ते गट्ठी धरे हों रे। कतरन देव, आधा ल देव सब ल। ले 5000 हे, 2,500-2,500 हजार बांटहू अउ ठीक से रहू आजकल के दिन बादर अउ मड़ई बर आहू। ए नोनी, काई? ते बने पढ़बे, हाव। मैं तोर बर हिंचके नहीं साढ़ू के व्यवस्था करहूं रे। बने असन खोजबे भाटो। पुचपुचात हस रे। ले चल मितान, हाँ ले खुश रहो, खुश रहो। चलो मितान। ए सुनत हस मितान? हाँ, हाँ। अब तोर सारी मन के बिदा ला तो कर डरेस यार। हाँ यार। अब इही कर मोरो बिदा करना रे भाई। तहूँ देहूँ कथस यार। त यार। त कइसे सारी मन के पीछू पीछू जाबे? वाह, वइसे बात नहीं हे भैया। त यार। अब ते तो जानत हस। हाँ। अब बिहने के दौर से निकले रहे हूँ। हाँ, हाँ। अब यहाँ सांझ होती आ गए। महूँ ला घंटा देखत हूँ। सुनत हस मितान। हाँ। अरे ज्यादा नहीं, कम से कम एक कप चाय ल त पिया लूँ, ओकर बाद तोरो बिदा ल कर देते। ले ना भैया, बीच बात में आवत रहो। माने जहुच कथस। हाँ यार। ले जाए बर जात हस। हाँ, हाँ। दू चार दिन में मितानी ल धर ले, ठीक हे, बिल्कुल। ले सीताराम। ले सीताराम।